अजुली में लोग के कहीं के देख बेटी इहे पाप इहे पुण्य इहे धर्म इहे अधर्म इहे जीना इहे मरना इहे नैहर इहे सासू इहे गुरु इहे चेला इहे माई इहे बेटा इहे सुख इहे दुख। लड़किया कहत बा कि बाबूजी हमारा से ऐसे काम ना हो। लेबा रीड के आगे बढ़ावो कि अरे आने से उसको अरे आया बाहर अरे जाने से उसको अरे जाए बाहर अरे बड़ी मस्तानी है मेरी बड़ी मस्तानी है लड़किया कहता अपन अपन माँ जी से हम से ना होई बाबूजी निमन काम ना करत हो जाई बदना हो जाई बदना हो जाई भौजी काम होखे दोसर तो कोनो बतावो कय गो तहर दुश्मन के मारे के बा लेकिन ऊ काम मत हमरा के बतावो जबन तू काम करत रहू ऊ काम मत बतावो ऊ काम हो बेंजू वाला के बता दे बाकी हमरा के आशीर्वाद ऐसे मत कर भौजी देखो ये थूक लगा के मत रो काम होखे तो दोसर बताई तब हमरा से हो जाई बदना हो जाई बदना तू निकल जेबू हम तारा गोड़ तू खड़ा होगा तारा गोड़ महीना निकल जेती तो कौन होई तू खड़ा होकर देखो तू जनबो ना करबू। हां जी भौजी हम तार बहिनिया हमरा से तंग रहेला। अच्छा तरबूजा के बात कहता रे अच्छा छुरी लिए या तरबूजा लिए चाहे छुरी के तरबूजा पर मारी चाहे तरबूजा के छुरी पर मारी छुरी के का होखे वाला ब्रह्मा जी कहता नहीं का हेलो हेलो बारा दबले बारा भैया ब्रह्मा जी कहता नहीं आर के हुआ ना कोई मृत्यु का कल की जा बेटी जा तरह के वरदान दिले बानी हिले रोटी अब बहने आर के हुआ ना कोई मृत्यु का अंडरग्राउंड बजाई है जब गायक बोली तो आर के हुआ ना कोई मृत्यु का आर कोई नहीं अत्याचारी सब पे कमलबास के चेला है कमलबास के प्रोग्राम के आस ना करिले आशीर्वाद के आस करिले कमलबास अब कहाँ जाइए अब तो लालू यादव भेरी नीतीश कुमार भेरी विदेश जाके फिर दूसरा राउंड जाता नहीं आ तोहरों को लेके चलम तब नु तोरा अंधड़ा लंगड़ा भईवा देखे अरे के हुआ ना कोई मृत्यु का अरे कोई नहीं अत्याचारी सब पे एक दिन आई दुनिया कामारी हमारा के चाहे तरह का ए भौजी सुने ने कामारी ए भौजी काम क्रोध मत लो इससे जगार ई है मरेला सब और बिंदो भेंता जोई है वो एक दिन जोई है कुंवरस पुजारी
लड़किया आइल आया के लड़किया राजा एक कंपम के बेटा स्नान करे गए दरियाव में मगरमच्छ के रूप बना के आ प्रथम मौत पृथ्वी लोक पे आके बनिया के बेटा जेकर नाम रहे हरि आके घड़ियार के भेष ध के मार देली लाश लागल दहे आदमी के जिंदा में रुआ पानी में फेंक दे वो डूब जाई आ जब ओकर प्राण निकल जाई तो दहे लगी काहे 3.5 हाथ के शरीर में बहुत घमंड बा जब एकर घमंड निकल जाला तो दहे लगला इतना बड़का पेड़ बानू ओकर पेड़वा के डाल काट के वो दहे लगी कारण कि वृक्ष के अंदर उसमें हम नहीं है इसी कारण से वृक्ष दहता है और मानव डूब जाता है। ये सब समझावा रे रुति लगनी रे हे तेरा बहन के पवन सिंह से बियाह कर बबुआ हो भइल का लड़किया पनिया में आवत अटे जने हम निर्गुण के ठाठ मारत बक्सा बंद बा वहां कहता नहीं काहे भैया हमारा बेरा बंद मत करो बड़ा बानी कैसन भाई बड़ा भौजाई के साथ दे तरह आ भाई के साथे नहीं खदे हां जी हेलो आर पनिया के भीतर दैबा आर मार आ लेत बारी हरि के परानावा अरे सुना ये भगवान लोक बारी हरि के जरूर भैया संजीत भैया बगही के सौजन से पुरस्कार दिले बानी नमस्कार बा जय जयकार बा एक बेरा देता भैया समय नहीं खे बहुत के मेरा चलता हजारों हजार रुपया पुरस्कार दिले बानी अच्छा आवती है बेचारी कहे के भाव का पनिया में लसवा लागल दहे आ दहत दहत कहवा जाके लागल एगो पीपर के वृक्ष के पास आ ओकर प्राणवा जवन हरि के रहे वही पर प्रेत बन के हजारों हजार बरस तक ले प्रेत बन के आ लागल वही पर बसेर लेवे ओकरा कुल खानदान में कोई श्राद्ध करे वाला चाचा जी ना रहे मल मूत्र के पानी मिलत रहे वो प्रेत के हरि के एक दिन के बात भई कि राजा बबुरवाहन गलती एक दिन के बात भइल कि राजा बबुरवाहन एगो हरिन के पीछा कइले शिकार खेले खातिर खरदत बांध तान के आ वो हरिनिया के राजा बबुरवाहन लगले खरदे भागत हरिनिया कहाँ गई जंगल में चल गई राजा बबुरवाहन हार के आ वही पिपरवा के पेड़वा के पास में बैठ गए सूत गए जब सूत गईले त आवाज आवत बा राजा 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 बबुरवाहन कहले कि तू कौन हो वो प्रेतवा कहता कि राजा हजारों वर्ष पहले हमारा मौत हुआ था इस कारण से आज तक मेरे कुल वंशज में कोई श्राद्ध नहीं किया है जिसका कारण से मैं प्रेत बनकर भटक रहा हूँ मल मूत्र का पानी मुझे मिल रहा है इस पेड़ के नीचे मेरे पूर्वजों ने एक मूंगा संपत्ति रखा है इस मूंगा को ले लीजिए और मेरा श्राद्ध कर आरंभ करवाइए बबुआ हो हमार कथा यदि अनेक बा कि राजा बबुरवाहन से प्रेतवा कहल कि हमार श्राद्ध करवा दी एक के भौजी गई तो देवर सुनी देवर का बता भौजी नौ के सुना तनी एगो निर्गुण के भाव रहता
पहले एगो माइल निर्गुण गा देवे तो ओकरा बाद